तो फाइनली दोस्तों पवन सिंह के फिल्म हर हर गंगे के पहिलका गाना रउरा लोग के बीच में आ गइल बाटे और इ गाना कैसन बा एकरे बारे में बात करे वाला बानी। तो बना रही वीडियो में अंत तक। तो आज सुबह सुबह पवन सिंह के फिल्म हर हर गंगे के पहिलका गाना रउरा लोग के बीच में आ गइल बा डीआरजे भोजपुरी यूट्यूब चैनल से रउरा लोग के बीच में। और एक गाना के लिखले बाड़े रोशन सिंह विश्वास और एक गाना में म्यूजिक देले बाड़े छोटे बाबा और पवन सिंह के साथ में गईले बाड़ी अनामिका त्रिपाठी। और बात कर जाओ गाना के लिरिक्स और म्यूजिक के बारे में, तब भाई गाना के लिरिक्स और म्यूजिक दोनों बहुत अच्छा बाटे और गाना के लाइनिंग भी बहुत अच्छा बाटे। नचबे की खाली झमकावला से होई, मेकअप मरावला से होई, ऐसे ना मुंह चमकावला से होई, नचबे की खाली झमकावला से होई। और ये आइटम सॉन्ग है भाई। और कुछ लोग के ऐसा लागतला कि पवन सिंह विवाद करता है अपना फिल्म हर हर गंगे के चलावे खातिर, काहे से कि जौन गाना के टाइटल बा वो अजीब बाटे, नचबे की खाली झमकावला से होई। और गाना में भी ई लाइन यूज कइल गइल बाटे, नचबे की खाली झमकावला से होई, जौन की गाना के विवादित लाइन ई नहीं खे अजे खोई रोई, नचबे की खाली झमकावला से होई। और बता दी भाई लोग कि पवन सिंह के गाना बहुत ही अच्छा बाटे और अभी तक के गाना के नहीं जा सुन लेता, एक बार जाके डीआरजे रिकॉर्ड भोजपुरी पर गाना के जरूर सुनी जा। और एगो बात बता दी भाई कि चौंकाने वाली खबर ई बाटे कि एक गाना के लेके इवेंट भी रखल गइल बाटे। चौंकाने वाली खबर ई बा भाई कि एक गाना के लेके उत्तर प्रदेश के गोरखपुर में इवेंट भी रखल गइल बाटे शाम 8 बजे। ठोक लीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।